वियो हिते वियो वियो हिकिड़ी बेइज़ती जी इहा वेंदा आहे जो माण्हू हिननि वटि घणनि ॾींहंनि खां हिते आयो तक़रीबन हफ़्तो थियो आहे हफ़्ते खां वठी फिरदो सांगी तव्हां हिते मूंसां गॾु अचो हफ़्ते खां वठी ही हिते आहिनि घणा भेरा तव्हांखे राशन मिलियो आहे जी राशन कुछ भी न मिले खाली यो पानी मिले थे चावल मिले था बस केरु ॾेई वञे थो पर चांवर मिलनि था तव्हांखे हींअर छा जी ज़रूरत आहे घणी कच्चो राशन जी ज़रूरत आहे अटो चांवर ऐं जेके ॿार बीमार आहिनि हिते लम्स हॉस्पिटल साम्हूं आहे असां कोशिशि कयूं था कंहिं न कंहिं डॉक्टर सां राब्तो कयूं त ही जेके बीमार ॿारड़ा या बीमार वॾड़ा आहिनि उन्हनि खे ज़रूर पहिरें सिहत जी सहूलियत इंतहाई ॼण बुरे हाल में वेठल आहिनि वन टाइम इन्हनि खे बिरयानी ॾिनी वञे थी राशन ॾिनो वञे ताकी असां पाण खाए सघूं छो जो चांवर बिरयानी आहे उहा रखे ख़राब थी वञे थी ऐं किन खे खाइणी ऐं रोज़ जे हिसाब सां बिरयानी गॾी रहिजो असां हिते ई खीर हुजे आदि हुआ ॿार जी माउ अचे पई त खीर हुजे त ॿारड़ो जेको आहे उहो कमज़ोर थी विया आहिनि अहिड़ा ॿिया बि ॿार आहिनि ॾेखारिया आहिनि ॿारनि खे आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हां पंहिंजा सर बचाया आहियो ठीकु आहे हाणे असां हिननि जो असां जेको आहे बाबा हिकिड़ो बीठो आहे बाबा हेॾां अचो बाबा ही अहिड़ा माण्हू आहिनि जेके अलाह जा फ़क़ीर आहिनि दरवेश आहिनि हिननि खे अस्पताल जी ज़रूरत आहे हिननि खे डॉक्टरनि जी ज़रूरत आहे हिननि खे सिहत जी ज़रूरत आहे ऐं हिननि खे कपिड़े लटे जी ज़रूरत आहे छो त ही नियाणियूं तव्हां ॾिसंदा हूंदो ही नियाणियूं तव्हां ॾिसंदा हूंदो बघड़नि जो ही दौरु आहे चइनी पासनि खां बघड़ फिरनि पिया त ही मासूम नियाणियूं हिननि जी इज़तुनि हिननि जी ज़िंदगियुनि जो बि सुवालु इहा हिकिड़ी अहम ॻाल्हि आहे जंहिं ते सभिनी खे सोचणु घुरिजे अॼोके ॾींहं में असां निकिता आहियूं लिख पढ़ करण जे लाइ त जीअं असां हिननि जे लाइ ज़रूरत वारी शयूं वरी उहे वञी करे अॻियां हुकूमतुनि खे ॾेखारे खणी अची सघूं सो अॻिते वरी घर में हा ॿारनि खे खीर जी ज़रूरत आहे हाणे अॻिते हलूं था ऐं तव्हां भली हिनखे वरी अॻिते मिलूं था हिन सां ॻाल्हि ॿोल कयूं था